बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम, वेलकम टू पब्लिक पल्स। मैं हूं नम्रा तारिक। नाज़रीन, आपको पता है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ की सियासत में जो एक नया रुख देखने को मिला, कल पाकिस्तान तहरीक इंसाफ सेलिब्रेट कर रही थी। खुशखबरियां नहीं, माजरत के साथ खुशखबरी पाकिस्तान तहरीक इंसाफ को मिली, लेकिन तशवीश भी उसी दिन पाकिस्तान तहरीक इंसाफ को मिली, आज भी मिली। एक तरफ जहां पे सुप्रीम कोर्ट ने बानी तहरीक इंसाफ यानी कि इमरान खान को 9 मई के 8 मुकदमात में जमानत दी जो है, लेकिन उसके साथ ही अलीमा खानम के जो बेटे हैं उनको कल गिरफ्तार किया गया, एक बेटे को, और आज फिर खबरें सामने आई कि उनके दूसरे बेटे को भी गिरफ्तार कर लिया गया। हमने इस पे तबसरा नहीं किया था कि ये जो जमानतें मिली हैं इन केसेस में, इसकी क्या सिग्निफिकेंस है, फिर पाकिस्तान तहरीक इंसाफ का फ्यूचर क्या होने जा रहा है, खास तौर पर इमरान खान का इन केसेस से बात जो है, क्या कानूनी तौर पर उनको मजीद रिलीफ मिल सकता है या नहीं मिल सकता। इस पर बात करने के लिए मुझे ज्वाइन करें बैरिस्टर साद रसूल साहब, साथ ही मुझे ज्वाइन करिए आमिना शेख साहिबा। बहुत शुक्रिया साद साहब, आमना आपका बहुत शुक्रिया मुझे ज्वाइन करने के लिए। आमना से आगाज करते हैं मेरे ख्याल में। आमना, पाकिस्तान तहरीक इंसाफ ने कल खुशी मनाई, उनका कहना था कि सुप्रीम कोर्ट की जानिब से एक अच्छा फैसला सामने आया, लेकिन आपको लगता है कि ये इमरान खान के लिए राह हमवार करने के मुतरादिफ है? मेरा नहीं ख्याल। अब आपका राह हमवार करने से क्या मतलब है, ये तो मुझे नहीं पता कि व्हाट डू यू हैव। रिहाई होगी इमरान खान की या नहीं? देखिए, ये तो आई एम नोबडी टू से दिस। इमरान खान ने एक बहुत बड़ा जुर्म किया है और इमरान खान को उस जुर्म की सज़ा मिलनी चाहिए। और इसके ऊपर जो है हमारी गवर्नमेंट का, अवाम का, इंस्टीट्यूशंस का, हर किसी का यही मौक़िफ़ है कि पाकिस्तान को जो नुकसान पहुंचाने वाले लोग हैं और जो शर पसंद अनासिर हैं, वो इमरान खान हो, वो उनकी पूरी टीम हो, उनके फैसिलिटेटर्स हों, उन सबको जो है वो सज़ा मिलनी चाहिए। ये एक लीगल प्रोसेस के अंदर देखें, एक जब केस को चल रहा होता है, बैरिस्टर साहब मेरी बात को बहुत अच्छे से समझेंगे, जब एक केस चल रहा होता है, इवन जो एक विनिंग केस होता है ना, उसमें भी बहुत दफा देयर आर सम डेज फॉर यू एंड देयर आर अदर डेज अगेंस्ट यू। सो मेरा नहीं ख्याल ये एक माइनर सी चीज है। फिलहाल एक आप इसको टेम्परेरी रिलीफ कह लें या जैसे भी कह लें, मेरा नहीं ख्याल कि इसका कोई खास इम्पैक्ट हो। रिलीफ इन द सेंस कि अगर वो सेलिब्रेट करना चाह रहे हैं, लेकिन इस वक्त इमरान खान साहब सिर्फ उसमें तो जेल में नहीं है ना, और 10 चीजों के ऊपर जेल में। देन अगेन दिस इज नॉट द फाइनल वर्डिक्ट। ट्रायल तो रहते हैं तो इसलिए ये मेरा नहीं ख्याल कि ये कोई आगे इफ आई वाज हिम और हिज इन प्लेस ऑफ हिज पार्टी, इसमें कोई इतनी सेलिब्रेट करने की नहीं है। मे बी वो हमेशा की तरह अपने फॉलोअर्स को और अपनी आवाम को बेवकूफ़ बनाना चाह रहे हो, या फिर शायद उनकी लीगल समझ ही इतनी है। दोनों पे मुझे शक नहीं है, क्योंकि उनको बेवकूफ़ बनाने का हुनर भी बहुत अच्छा आता है और समझ बूझ भी उनकी कम है। सो इट कुड बी बोथ ऑफ देम। ठीक है। साथ साहब, आपको क्या अहमियत लगी कल जो सुप्रीम कोर्ट का फैसला है? ऑब्वियसली हमने उस पर तज्जिया नहीं लिया, आपका क्या तज्जिया इस पे? देखिए, मेरा नहीं ख्याल कि सुप्रीम कोर्ट का फैसला किसी डील या किसी बात के पर्सपेक्टिव में, मेरा नहीं ख्याल कि ये ऐसी किसी चीज़ के पर्सपेक्टिव में है कि ताकत की और इमरान खान की कोई डील हो गई, ऐसे नहीं है। और उस बात को आज ये अलीमा खान साहिबा के बेटों के हिरासत की वजह से वो प्रूव भी होगी बात कि कोई ऐसी पसे पर्दा कोई बात नहीं चल रही। मेरा ख्याल है कि कानून के अंदर 26वीं तरमीम के बाद भी, हम अभी अमीनुद्दीन खान साहब वाले बेंच की, आईनी बेंच की बात नहीं कर रहे, लेकिन 26वीं तरमीम के बाद भी जब भी इस तरह के मामलात जो कि जिसके अंदर एविडेंस आपके पास टोटल, जिस पे लाहौर हाई कोर्ट ने भी रिलाई किया है, मैडम ने ऑर्डर पढ़ा होगा, वो 2 ऑक्यूलर टेस्टिमनीज के ऊपर रिलाई किया हुआ है। वो ऐसी ऑक्यूलर टेस्टिमनीज हैं, यानी ऑक्यूलर टेस्टिमनी का मतलब चश्मदीद गवाही, वो ऐसी 2 चश्मदीद गवाहान की टेस्टिमनी के बेसिस के ऊपर इमरान खान साहब के खिलाफ मुकदमा है साजिश का, और उनको बेल रिजेक्ट की गई थी लाहौर हाई कोर्ट की तरफ से, जिन चश्मदीद गवाहान को ट्रायल कोर्ट खुद झूठा कह चुकी है कि ये झूठे हैं। इन्होंने फवाद चौधरी और शाह महमूद कुरैशी के बारे में गलत बयान दिए, ये अदालत के हुक्म में लिखा जी। किसी अनबिनोन वजह से, जिसकी पाकिस्तान की जुडिशल तारीख में कोई नज़ीर नहीं मिलती। पाकिस्तान की जुडिशल तारीख क्या, हम कॉमन लॉ सिस्टम को फॉलो करते हैं, जो ब्रिटेन का कॉमन लॉ सिस्टम है, जो अमेरिका में भी दीगर जगहों पे भी फॉलो होता है। उसकी तकरीबन 800 साल की तारीख में इसकी कोई नज़ीर नहीं मिलती कि आप एक विटनेस को कहें कि उसने फलां चीज़ पे झूठ बोला, फिर उसी विटनेस की टेस्टिमनी के ऊपर, उसी टेस्टिमनी के एक और हिस्से की बेसिस के ऊपर कन्विक्शन कर दें या बेलें रिजेक्ट कर दें। लाहौर हाई कोर्ट ने फैसला किया, हम सब ने ये सोचा कि अनलेस के इसके अंदर कोई चीज़ प्री सेटल्ड हो कि हमने ज़रूर इमरान खान साहब को रगड़ना है, अगर कानून के मुताबिक बात होगी तो मैडम मुझसे बेहतर कानून जानती हैं, वो इस बात को एग्री करेंगी कि जब टेस्टिमनी किसी की डिस्क्रेडिट कर दी गई हो ट्रायल स्टेज पे, किसी भी सिचुएशन के अंदर कोई भी हिस्सा उसका, तो उसकी टेस्टिमनी होलिस्टिकली, क्रिमिनल लॉ का सीआरपीसी की इस पे प्रोविजन भी है, वैसे क्रिमिनल लॉ का की जजमेंट्स हैं जो कहती हैं कि जब किसी गवाह के बयान का एक हिस्सा पता चल जाए कि झूठ है,
तो फिर उसकी पूरी गवाही झूठ तस्वुर की जाएगी। ये नहीं कह सकते कि उसने कुछ झूठ बोला, अच्छा, कुछ सच बोला। वैसे मैं एक बात मैं कहूँ कि बात पूरी इमरान कर खान दूं? साहब, पूरी मेरी कर बात दूं। का भी जवाब दीजिएगा, क्योंकि इमरान खान साहब की जो 9 मई में इन्वॉल्वमेंट है, वो उसके गवाह तो पाकिस्तान का हर शख्स है जी उसके होगा, गवाह लेकिन तो आपने हमें ट्रायल एक में ये नहीं कहा। specific- आपने एक ट्रायल में कहा specific कि इसके शख्स 2 बचे। गवाह। उसका गवाह तो आप- इमरान खान साहब खुद है, मैडम- उनका ट्विटर अकाउंट है, मैडम, sorry, उनकी पाकिस्तान का बात हर पूरी वो सुने ना। शख्स, हर वो बच्चा जो ये वो तो सब भी जो trial- बात वो पूरी trial सुने सब ना। कुछ देखता रहा ऐसे है। तो पाकिस्तान का हर बच्चा नवाज शरीफ को भी कहता है कि आपने अफवाज को गालियां दी थी गुजरांवाला के अंदर खड़े होकर। पाकिस्तान का हर बच्चा ये भी कहता है कि नवाज शरीफ साहब ने जो लंदन से बयान किया था, आपने क्यों नहीं केस चलाया? ओहो, इस आपकी वजह से कि हुकूमत में ट्रायल आपने का क्यों नहीं केस चलाया? गुजारिश है कि ये ट्रायल का मुकदमा नहीं है, जो ट्रायल का आपका मुकदमा है। हमने नवाज शरीफ के खिलाफ कोई ट्रायल नहीं तो चलाया। यही जो तो मैं कह नवाज- रही हूँ, नहीं जो चलाया तो इमरान why are you खान- जो complaining? इमरान खान साहब के खिलाफ ट्रायल आपने चलाया है, उसमें सिर्फ 2 गवाह हैं। इसके अंदर आप कोई और रख लेती हैं, आप सारे पाकिस्तान को गवाह रख लेती हैं, आप कहती सोशल मीडिया गवाह है। आपकी हुकूमत ने मुकदमा बनाया, आपकी हुकूमत ने मुकदमा बनाया। आप जजेस को करने देना। मैडम कर चुके हैं ना, सुप्रीम कोर्ट कर चुकी है ना। ओहो, सुप्रीम कोर्ट ने कर दिया ना। अगर मैडम बात पूरी, अगर मैडम बात पूरी सुनेंगी, क्योंकि कानून की बात है, तो मैडम के पास ना इसके ज्यादा जवाब नहीं होंगे। मैं बस ये पॉइंट ऐड कीजिएगा कि बेल होने के बाद भी कन्विक्शन हो सकती है। एहतराम गुजारिश करने जी, प्लीज गुजारिश करने थे। एवन फील्ड्स में जब पहले बेल हुई थी तो यही पार्टी थी जो कहती थी कि प्राइमा फेशिया एविडेंस एक्सेप्ट नहीं हुई, अब अपीलें भी एक्सेप्ट हो जाएंगी। इसी तरह होता है, यही प्रोसीजर है कानून का, ये कोई मुनफरिद प्रोसीजर नहीं है। ठीक है, आपने पूरी एफआईआर के अंदर, पूरी ट्रायल कोर्ट की जजमेंट के अंदर, मैंने वो जजमेंट 1 से ज्यादा दफा पढ़ी है, पूरी ट्रायल कोर्ट की जजमेंट के अंदर आपने 2 गवाहान की बुनियाद पे, जिनकी कोई करॉबरेटिंग एविडेंस नहीं है, कोई ऑडियो टेस्टिमनी नहीं है, कोई सीसीटीवी फुटेज की मजीद टेस्टिमनी नहीं है, 2 विटनेसेस की आई विटनेस टेस्टिमनी की बेसिस के ऊपर आपने इमरान खान साहब को कन्विक्ट किया और बाकियों को भी कन्विक्ट किया। सिर्फ इमरान खान साहब को नहीं, बाकियों को भी। अदालत आलिया ने उसी टेस्टिमनी को, जिसको 2-3 लोगों के बिना पे, एक्चुअली 9 लोगों की बिना पे झूठा, ट्रायल कोर्ट ने खुद उन विटनेसेस को झूठा करार दे दिया। जब शाह महमूद कुरैशी की जजमेंट लिखी, जब फवाद चौधरी की जजमेंट लिखी, किसी वजह से पाकिस्तान के क्या दुनिया के कॉमन लॉ जुरिस्प्रूडेंस के तारीख के धारे के खिलाफ जाके लाहौर हाई कोर्ट ने वही टेस्टिमनीज एक्सेप्ट की और बेल रिजेक्ट कर दी। सुप्रीम कोर्ट में जब इस पे बात हुई तो अदालत का हुक्म सुप्रीम कोर्ट का पढ़े। अदालत ने लिखा है कि लाहौर हाई कोर्ट ने जो मेरिट पे ऑब्जर्वेशन दी वो गैर मुनासिब थी, हम मेरिट्स पे ऑब्जर्वेशन नहीं देंगे, लेकिन जितने फैक्ट्स साथ वालों के हैं, जो सिमिलरली प्लेस्ड इंडिविजुअल्स है जिनको पहले से बेल दे दी गई, जितनी जुरिस्प्रूडेंस, ये साजिश की जुरिस्प्रूडेंस है कि जब कोई एक्यूज को दे दी जाए बेल तो आप मेन को नहीं डिनाई कर सकते, सुप्रीम कोर्ट ने एक फैसला कर दिया। मैं आपके ओरिजिनल सवाल का जवाब देता हुआ चलूं, हम ये नहीं कह रहे कि इमरान खान साहब ने या पीटीआई ने कोई गलत काम नहीं किया, जरूर किए होंगे, आप उन्हें कानून के मुताबिक सजा दें, लेकिन जो मुकदमा आपने बनाया, जिस एविडेंस की बेसिस पे वो मुकदमा बना है, उसको ट्रायल कोर्ट खुद रद्द कर चुकी है, खुद अदालत के हुक्म में लिखा है। मैं को अपनी तरफ से बात नहीं कर रहा, ट्रायल कोर्ट के हुक्म में लिखा है कि गवाहान झूठ बोल रहे हैं। अच्छा, तो किसी वजह से जो एरर लाहौर हाई कोर्ट ने किया कि उनकी विटनेसेस की टेस्टिमनी को फिर भी एक्सेप्ट करके इमरान खान साहब को बेल रिजेक्ट कर दी, वो एरर सुप्रीम कोर्ट ने ठीक कर दी। ठीक है। अच्छा, एक बात आगे इसमें ये भी शामिल कर लीजिएगा कि पाकिस्तान तहरीक इंसाफ इमरान खान के वकील सलमान सफदर वो ये कहते हैं कि जो दूसरा केस है इमरान खान के खिलाफ 190 मिलियन पाउंड वाला, उसमें एक वो वाहिद केस रह चुका है इमरान खान के खिलाफ, और अगर उस पर हियरिंग हो जाती है, 1 घंटे की समाअत है, 15 मिनट के अंदर जो है वो इमरान खान जो है उनकी रिहाई भी मुमकिन हो सकती है, लेकिन मसला ये है कि उस पर हियरिंग ही नहीं हो रही है, तो उसकी क्या वजह? देखिए, सलमान सफदर साहब उनके लॉयर हैं, यकीनन उन्होंने केस लड़ने की फीस ली है, तो उनकी तो मजबूरी है ऐसी बातें करना। कोई वकील अपने क्लाइंट को, आई एम श्योर बैरिस्टर साहब अपने किसी क्लाइंट को ये नहीं कहते कि तुम केस हार चुके हो और तुम तबाह हो चुके हो, ये कोई नहीं कहता ना, ये कोई लॉयर किसी क्लाइंट को नहीं कहता। सो आई डोंट इवन थिंक कि इस चीज को कंसिडर करना कि उनके वकील ने आके ये कहा कि जी ये तो बड़ा अच्छा केस है और मेरा लेकिन क्लाइंट है वो तो केस है, जो पॉइंट है जो उस पे वजाहत नहीं, उस पॉइंट के ऊपर ना मेरी वजाहत बनती है ना किसी और हुकूमत की बनती है। देखें, हो सकता है कि यहाँ पे शायद कोई और हुकूमती नुमाइंदा बैठा होता तो आपको शायद जस्टिफिकेशन भी देता, बट माई व्यूज अबाउट दिस आर वेरी क्लियर। ये मेरी या किसी हुकूमती नुमाइंदे की
जुरिस्डिक्शन ही नहीं है कि हम इस पे कमेंट भी करें. ये एक जुडिशियल प्रोसेस है, ये कोई दुनिया का वाहिद केस नहीं है जिसकी हेयरिंग में ताखीर आई. मेरे बजाते खुद बहुत सारे ऐसे केसेस होते हैं जिसकी हेयरिंग के लिए हम 2 महीने 4 महीने वेट करना पड़ता है. देयर इज अ प्रोसेस. अगर उसके अंदर कोई है वो अर्ली हेयरिंग की एप्लीकेशन दे दें, वो प्रॉबेबली टेकअप हो जाएगी. आई डोंट नो, वो जुडिशियल सिस्टम है, इसका ना हुकूमत से कोई लेना देना है, ना इसका किसी इंस्टीट्यूशन से कोई लेना देना है. हम हर चीज को पॉलिटिसाइज करने के आदी हो चुके हैं. और ये पार्टी खास तौर पर, क्योंकि ये इनको पता है कि they have lost their case not just in the court, outside the court, पाकिस्तान की आवाम के सामने, within party, they've lost their case everywhere. इनकी अपनी पार्टी टूट फूट का शिकार है. हर दिन ये नित नए बहाने के साथ आते हैं अपनी हार, अपनी शिकस्त को कवर करने के लिए. जिस वक्त मुज़ाकरात नहीं होते तो कोई और बहाना होता है, जिस वक्त चार्टर ऑफ डिमांड्स नहीं पेश होता उस वक्त कोई और बहाना होता है. आज जो है कोर्ट से रिलीफ नहीं इनको मिल रहा, या इनको सो कॉल्ड फेवरेबल डिसीजन नहीं मिल रहा, तो आज इनके पास कोई और बहाना है. ये सारे यहाँ पे हर बंदा, इस पार्टी में हर बंदा अपनी अपनी जो है ना वो चांदी करने में बिजी है कि किस तरह मैं अपने 4 नंबर ज्यादा बना लूं. इसी तरह की स्टेटमेंट देके अब इमरान खान साहब प्रोबेबली जेल में साइकिल चलाते हुए बहुत खुश हो रहे होंगे कि यार देखा है, ही इज माई मैन, इसने कितनी अच्छी बात की है कि मैं तो आधे घंटे में इमरान खान को जेल से बाहर निकाल दूंगा. दैट इज ऑल इट इज. इससे ज्यादा या इससे कम कोई लीगल ग्राउंड्स नहीं है. ये 2-3 बातें. सबसे पहले कि इमरान खान खान साहब को पता नहीं होगा कि उन्होंने बात की है, उनके पास टेलीविजन नहीं, आई एम श्योर उनको पता होगा. उनको बताने वाले बहुत लोग उनको रोज डेली बेसिस पे मिलते हैं, उनको हर खबर पहुंचाई जाती है. अगर इमरान खान साहब को ना पता होता आपकी बात में मैंने इंटरप्ट नहीं किया, आपकी बात में मैंने इंटरप्ट नहीं किया, आपकी बात पे मैंने इंटरप्ट नहीं किया. इनकी हुकूमत ने इमरान खान साहब का तमाम इंफॉर्मेशन एक्सेस बंद किया हुआ है, अखबारें टेलीविजन बंद है. चीफ जस्टिस साहब तक को शिकायत लगी ओपन कोर्ट के अंदर. सो इमरान खान साहब को सबसे पहली बात ये कि पता नहीं होगा तो ये बात कि कोई नंबर चमकाने के लिए बात करे, बात दुरुस्त नहीं. दूसरा, मैडम ने जो बात की, अपीलें लगने के अंदर वक्त लगता है. हम नहीं कह रहे इमरान खान साहब की अपील लगाएं. मैडम से पूछे कि सस्पेंशन ऑफ सेंटेंस की एप्लीकेशन क्यों नहीं लग रही. क्या जुडिशियल पॉलिसी के अंदर ये नहीं लिखा गया कि वो एप्लीकेशन फौरन लगा करेंगी. क्या इनकी हुकूमत के मौजूदगी के अंदर वो जुडिशियल पॉलिसी नहीं दी गई. क्या जेल मैनुअल्स के अंदर ये बात नहीं लिखी हुई. क्या मुलाकात के टाइम से लेके अपील की सेंटेंसिंग तक क्या ये चीजें नहीं लिखी हुई. गुजारिश ये है, सॉरी आपसे गुजारिश मैम, हम ये कर रहे हैं, आपसे क्या कर रहे हैं, आपसे गुजारिश करने का तो कोई तुक नहीं है. हम अदालत से गुजारिश ये कर रहे हैं कि जो कानून लिखा हुआ है, जो जुडिशियल पॉलिसी आपने खुद तहरीर की, जो कमिटमेंट्स चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट ने बावाज़े बुलंद सारे पाकिस्तान के सामने की, लाइव कवर हुआ. मैं उस मुकदमे में मौजूद था अदालत में उस दिन जब ओपन कोर्ट के अंदर ये तमाम बातें हुई चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट से. वो बात जो चीफ जस्टिस पाकिस्तान अदालत के अंदर भी कर चुके हैं, कल सलमान साहब के साथ, सलमान सफ्तर साहब के साथ चेंबर के अंदर भी कहा भी की, इनके प्रोसिक्यूटर जुल्फिकार अब्बास साहब वहाँ मौजूद थे, उनसे भी की. वो बात जो जुडिशरी खुद कर रही है, कोई और नहीं, हम गवर्नमेंट को नहीं कह रहे, हम इस इंस्टीट्यूशन किसी और को भी नहीं कह रहे, जो बात जुडिशरी खुद कर रही है कि ये हमारी रिस्पांसिबिलिटीज है, उनको पूरा कर दें. इनसे कोई बंदा कोई कुछ नहीं मांग रहा, हम तो जुडिशरी को कह रहे हैं. दिस इज एग्जैक्टली व्हाट आई एम सेइंग. उन्होंने कहा कि आप इसके बारे में क्या कहेंगे, तो मैंने ये कहा कि हम, आप अगर मुझसे पूछ रहे हैं तो हम इस वक्त की जो हुकूमत है और इस वक्त की जो पीएमएल है, मैडम वी अंडरस्टैंड आप पावरलेस हैं, आपसे कोई नहीं मांग रहा कुछ. वी with all our conviction we believe in separation of powers. फिर 26वीं तरमीम कैसे की? वो सेपरेशन ऑफ पावर्स को नहीं वायलेट करती. आप जुडिशियल अपॉइंटमेंट प्रोसेस एग्जीक्यूटिव को दे देंगे, ये सेपरेशन ऑफ पावर्स को नहीं वायलेट करता. सेपरेशन ऑफ पावर्स की डेफिनेशन क्या है? एक अलग ऑर्गन ऑफ सेपरेशन ऑफ पावर्स की डेफिनेशन क्या है? हमने सेपरेशन ऑफ पावर्स का 26वीं आईनी तरमीम से 26वीं आईनी तरमीम में हुकूमत का मेजॉरिटी कमीशन चीफ जस्टिस और आईनी बेंच तयन करेगा. ये सेपरेशन ऑफ पावर्स नहीं, बिल्कुल भी नहीं. खुदा का वास्ता मैडम, फिर से जाके लॉ पढ़ें. लेट मी क्लैरिफाई दिस. व्हाट इज सेपरेशन ऑफ पावर्स? सेपरेशन ऑफ पावर्स ये है कि सारे ऑर्गन्स ऑफ स्टेट अलग अलग फंक्शन करके. नहीं, ये नहीं है डेफिनेशन. खुदा का वास्ता 800 साल की जूरिस्प्रूडेंस ना खराब करें. सेपरेशन ऑफ पावर की डेफिनेशन दुरुस्त बताएं. पावर्स की डेफिनेशन ये है कि सेपरेशन ऑफ पावर्स की, सेपरेशन ऑफ पावर्स की डेफिनेशन ये है कि एग्जीक्यूटिव का कोई रोल नहीं होगा जुडिशरी के अंदर. ये डेफिनेशन सिस्टम के अंदर नहीं होगा. मैडम आपने चीफ जस्टिस अपॉइंट किया, आपने कहा, आपने ना सिर्फ जुडिशियल कमीशन जजेस अपॉइंट किए, कॉन्स्टिट्यूशनल जजेस बनाए. खुदा का वास्ता यार, कौन सिलेक्ट करता है? झूठ बोला
ہے تو اس پر قائم بھی رہو ظفر. آدمی کو صاحب کردار ہونا چاہیے. آپ نے کر لیا تو کم از کم اون بھی کریں. آپ دونوں مجھ سے بہت زیادہ بہتر قانون کو سمجھتے ہیں. انفیکٹ نمرہ ایک منٹ, اور یہ پیک لیگل ڈسکشن ہے. میں میڈم کی بات مان گیا. شور ڈالنے کے علاوہ تقریباً 1,500 سال کی یہ بہت پیک لیگل ڈسکشن ہے. آپ اس کو پوسٹ رومن ایرا میں جا سکتے ہیں. 1,500 سال کی جورسپروڈنس ہے. اس پہ سینٹ آگسٹین سے پرانی جاتی ہے. میں میڈم کی بات مان گیا. نون لیگ کی جورسپروڈنس مان لیتے ہیں. نون لیگ کی جورسپروڈنس نہیں ہے, یہ بیسکس ہے. اس طرح کی شاعرانہ گفتگو کرنے سے آرٹیکل 175(3) کیا کہتا ہے کانسٹیٹیوشن کا؟ آرٹیکل 175(3) میں کیا لکھا ہے آئین میں؟ لیجسلیچر جو ہے آئین کے آرٹیکل 175(3) میں کیا لکھا ہے؟ پوائنٹ سنتے پھر مجھے ٹاپک میڈم کی کو طرف پتہ ہی نہیں واپس لکھا آنا. کیا ہے. اس میں سیپریشن آف پاورز لکھی ہوئی ہے میں 175(3) بتا رہی میں. ہوں آپ کو سیپریشن آف پاورز. میں آپ آئین میں لکھی ہے, آپ بتائیں. پوری دنیا میں لیجسلیچر آدھے سے زیادہ ایسے ممالک ہے جہاں پہ آپ کا لیجسلیچر یا آپ کا ایگزیکٹو ججز کو تعینات کرتا ہے, ججز کی سلیکشن کرتا ہے. یہ پاکستان میں کوئی انہونی بات نہیں ہو رہی. صرف اور صرف یہ پروپیگنڈا کی پارٹی ہے. Separation of powers کی definition بتا رہے ہیں. پاکستان تحریک انصاف کے بجائے اچھا چلے وہ اب ہماری آڈینس پہ ڈیسائیڈ کر لیں گے. آڈینس میں آپ کا بھی آرٹیکل 175(3) میڈم بتا دیں. ابھی بتا دیں. پڑھیں نا, میں آپ کو پورا پڑھیں آرٹیکل 175 پڑھیں. کانسیپٹ ہے وہ یہ پتا ہے چل جائے گا کہ تمام آرگنز آف پڑھیں نا میڈم. انڈیپینڈنٹلی فنکشن کریں گے. پڑھیں نا, آئین میں لکھا ہوا ہے. اپنی طرف سے نہ بنائیں, اپنی طرف سے نہ بنائیں. پڑھیں آئین. میں اپنی طرف سے نہیں بنا رہی. مجھے پتا ہے کہ آپ ہارورڈ گئے ہیں اور آپ کو شاید اس بات کا اتنا زوم ہے کہ ہارورڈ جانے کے بعد جو ہے شاید کسی اور کو لا نہیں آتا. لیکن کم از کم میں نے آئین پڑھا ہوا ہے. 175(3) پڑھ دیں. میں آپ کو یہی بتا رہی ہوں کہ اگر فنکشننگ کا لفظ لکھا ہو تو بتائیں. خدا کا واسطہ 175(3) پڑھیں. میں آپ کو بتا رہی ہوں کہ آپ مجھے انٹرپریٹیشن بتائیں گے. آئین تو پڑھ دیں, سب کے لیے پڑھ دیں. میں ابھی آپ کو پڑھ کے سنا. ابھی ہمارا ٹاپک بھی ایسا چھوٹ چکا ہے جہاں پہ ہم اس کو گیو اپ بھی اگر سیپریشن آف پاورز کی ڈیفینیشن ہو رہی ہے. کانسٹیٹیوشنل لا کا پہلے لیکچر کے اندر بتایا جاتا ہے کہ سیپریشن آف پاورز کیا ہوتا ہے. ایگزیکٹلی, شاید آپ تو بھول میڈم کو گئے یہ پتا نہیں کہ اگر ایگزیکٹو اپوائنٹ کرے گا جوڈیشری تو سیپریشن آف پاورز کیسے ہوگی. اگر آپ لوگ اس بحث کو کنکلوڈ کر سکیں پلیز مجھے میری طرف سے کنکلوڈ ہے. میں میڈم کی بات مان گیا. میں میڈم کی بات مان گیا. آپ جو بھی آپ کو میں چیز میڈم کی بات مان گیا. آگے چلیں. نہیں دیکھیں, میں آپ کو یہ بات بتاؤں, یہ پھر سے غلط بات کر رہے ہیں. اور ہمیشہ کی let the audience decide. It's not about the audience to decide. وہ تو لوگ ہیں, لوگ کو تھوڑی میٹر کرتے ہیں. میڈم میٹر کرتی ہیں. It's about the عوام تھوڑی میٹر کرتی ہے. آڈینس ڈیسائیڈ کیا کرے گی. عوام ہے وہ تو عوام نے تو ووٹ کاسٹ کر دیا تو کاؤنٹ نہیں ہوا. کاش اچھا چلیں پھر ٹاپک پہ آتے ہیں. پھر ٹاپک پہ آتے ہیں. ہم نے کاسٹ کیا ہوتا. نمرہ بات یہ ہے کہ دیکھیں ایک طریقہ, ایک بات ہوتی ہے ڈیمینر کی, ٹھیک ہے. اگر ان کو یہ لگتا ہے کہ یہ اس طرح کی تانے بازی, غلط زبان, شور شرابہ اس طرح کی باتیں کریں گے تو پھر کیا فرق پڑے گا. آئین میں مجھے یہ بتا دیں, میں یہ سوال پوچھتی ہوں, بہت بڑے جورسٹ ہیں, ہارورڈ سے پڑھ کے آئے ہیں, مجھے بتا دیں آئین کے اندر کون سا آرٹیکل یہ کہتا ہے کہ ایگزیکٹو اپوائنٹ پڑھے نا. مجھے آپ پڑھ کے سنائیں, آپ مجھے بتائیں کہ کون سا لفظ اس کا یہ کہتا ہے کہ آپ نہیں کر سکتے. اچھا یہ ہم اس کو کنٹینیو کرتے ہیں جب تک آپ اس کو اوپن کرتے. ساتھ ساتھ میں جب تک آپ اگر اس کو اوپن کریے, ساتھ ساتھ مجھے یہ بتائیں کہ پاکستان تحریک انصاف کی جانب سے نومبر کے جو مقدمات ہیں ان کے بارے میں کوئی تذکرہ نہیں آیا. صرف القادر ٹرسٹ کیس کے بارے میں بات کی گئی کہ صرف واحد وہ کیس رہتا ہے. حالانکہ اگر دیکھا جائے تو عمران خان کے خلاف دیگر وہ کیسز بھی ہے جو کہ جو ہے مقدمات میں ان کو جوڈیشل بھی کر دیا گیا ہے. سو اس کے بارے میں کیا رائے آپ کی؟ یہ وہ کیسز بھی ہیں جو عمران خان کی راہ میں رکاوٹ بنیں. 100 سے زیادہ کیسز ہیں, لیکن جس کیس کے اندر وہ کنوکٹ ہوئے اور ان کی ابھی سزا سسپینڈ نہیں ہوئی وہ القادر یونیورسٹی والا کیس ہے. وہ ایک کیس ہے. باقیوں میں یا انہیں بیل مل چکی ہے یا انہیں ان کی جو کسٹڈی ہے ان کی وہ چیلنج 9 مئی والے سب میں جو ہے 9 مئی والے کیسز کے اندر اب انہیں ضمانت مل گئی. ایک کیس ہے جس کی وجہ سے وہ زیر حراست ہے. وہ کیس ہے وہ القادر یونیورسٹی والا کیس جس کو آپ 190 ملین پاؤنڈ جی 190 ملین پاؤنڈ ضرور القادر یونیورسٹی کیس, اس کا کیس کا ٹائٹل القادر یونیورسٹی ہے. خیر القادر یونیورسٹی والے کیس کے اندر عمران خان صاحب کو سزا ہوئی. انہوں نے اپیل فائل کی. عدالت نے کہا کہ اپیل ہم جوڈیشل پالیسی کے مطابق اس طرح سنیں گے. عمران خان صاحب کے وکیلوں نے ایک اپلیکیشن فائل کی, کہا کہ آپ اپیل وقت سے پہ سنیے گا لیکن آپ مہربانی کر کے جو سسپینشن کی آرڈر کی اپلیکیشن ہے وہ پہلے سن لیں, جیسے کہ آپ کی جوڈیشل پالیسی میں تحریر شدہ ہے. آپ اس کے مطابق سن لیں.
جب نہیں سنا گیا تو سلمان صفدر صاحب نے کل اپیرنٹلی وہ کہتے ہیں کہ میں نے چیف جسٹس سے بھی اس پہ بات کی. جی انہوں نے اب چیف جب جسٹس سے بھی یہ لگے بات گی بھی تو کی لگے کہ آمنہ ہمارے اسلام آباد ہائی کورٹ میں جو کیسز ہیں ان کی سماعت نہیں ہو رہی. سلمان صفدر کہہ رہے ہیں کہ میں نے چیف جسٹس کو یہ بتایا اور یہ بھی بتایا کہ جیل مینول کا بھی خیال نہیں رکھا جاتا ہے, ہمارے خلاف یہ تمام تر پولیٹیکل وکٹمائزیشن ہو رہی ہے. سو پاکستان تحریک انصاف کا یہ موقف ہے اس پہ. پاکستان تحریک انصاف کا تو یہ موقف اس وقت بھی تھا جس وقت وہ گورنمنٹ میں تھے. میں نے تو نہیں سنا کہ گورنمنٹ میں انہوں نے کوئی بہت اچھی بات کی ہو, یا گورنمنٹ میں آ کے یہ کہا. جب عمران خان صاحب حکومت میں تھے وہ تو اس وقت بھی کہتے تھے کہ میں ڈمی پرائم منسٹر ہوں, میرے ہاتھ میں کچھ نہیں تھا. یہ میں نہیں کہہ رہی, یہ ان کا لیڈر کہہ رہا ہے, میں نہیں, آئی ایم ناٹ دا ون سیئنگ دیٹ. تو پھر عمران خان صاحب کے موقف کو یا پاکستان تحریک انصاف کو کیا موقف کو کہے جس وقت وہ پارٹی اپوزیشن میں تھی, جس وقت وہ پارٹی اپوزیشن میں تھی وہ اس وقت احتجاج کر رہی تھی, جس وقت وہ پارٹی گورنمنٹ میں تھی وہ اس وقت احتجاج کر رہی تھی, جس وقت وہ پارٹی ووٹ آف نو کانفیڈنس کا سامنا کر رہی تھی وہ اس وقت احتجاج کر رہی تھی. اور آج وقت جو جب وہ دوبارہ اپوزیشن میں ہے وہ آج دوبارہ احتجاج کر رہے ہیں, تو ان کی تو پراپرلی زندگی کا نچوڑ ہی احتجاج ہے. وہ جو سلمان صفدر بات کہہ رہے ہیں پاکستان تحریک انصاف کے لیے I have already answered your question. That is not my place to answer that. There is a legal procedure. Barrister Salman Safdar ایک بڑے سینئر لائر ہیں, بہت سمجھدار لائر ہیں, but you know there are some theatrics you have to play to the media. Probably ان کی بھی شاید ambitions ہوں گے کہ اب اگلا الیکشن میں بھی سلمان اکرم راجہ صاحب کی طرح میں بھی شاید اگلی دفعہ الیکشن لڑوں, یا میں بھی کوئی کسی کی پراڈو کے اوپر چھڑ میں اپنے لینس سے نہیں دیکھ رہی. میں اس ٹاپک کو this is a political statement. اصل میں بھی کام کر رہے ہیں. This is a political statement. اور میں کچھ آپ کو لوگوں یہ کے بھی دل بتاؤں میں اس ملک کی کا درد ہے, وہ کچھ کام کرنے کی کوشش کر رہے ہیں. میڈم کبھی مجھے پی ٹی آئی کہتی ہیں, جیسے کہ میں نہیں ہوں, میں میڈم کی باتوں کو نہیں برا مانتا, لیکن وہ ایک سینئر وکیل ہے. میں نے پہلے کہا کہ وہ بہت سینئر وکیل ہے. اچھا میں اس بات کو کلیریفائی کر دوں, انہوں نے کیونکہ ایک سینئر وکیل کا ذکر کیا, میں آج اس وقت آپ کو لائیو شو پہ بتاتی ہوں کہ ایون سلمان اکرم راجہ صاحب, ہی از ون آف مائی موسٹ فیوریٹ لائرز, اینڈ آئی سے دس ایوری ویئر کہ آئی ریئلی لک اپ ٹو ہم ایز اے لائر. لیکن اب اگر ان کے پولیٹیکل ایسپریشنز ہیں اور وہ ایک غلط پارٹی کے ساتھ جڑ گئے, اس کا یہ مطلب نہیں ہے کہ میں کہوں گی جی کیونکہ وہ بہت اچھے وکیل ہیں اس لیے وہ عمران خان کے بارے میں جو باتیں کر رہے ہیں اور گاڑیوں کی چھتوں پہ چڑھ کے عمران خان کے نارے لگا رہے ہیں وہ بہت اچھا کر رہے ہیں. دیٹ آئی کانٹ سے. ہی از اے بریلینٹ لائر, یس. What is wrong is wrong. اس ٹاپک کو کنکلوڈ بھی کر لیتے ہیں آمنہ کہ یہ جو عمران خان کی جو ضمانتیں ہوئی 8 کیسز کے اندر, ساتھ صاحب اس کی کوئی پولیٹیکل میسجنگ نہیں ہے, کوئی ہم لوگ اسے پولیٹیکل میسج کنکلوڈ نہیں کر سکتے. میرا نہیں خیال کہ اس میں پولیٹیکل. ٹھیک ہے آمنہ, آپ کس پہ رہیں؟ نہیں, میں نے تو آپ کو پہلے کہا کہ آئی بلیو ان مطلب کہ عمران خان کے راستے میں ابھی بھی بہت رکاوٹیں ہیں, اور اس میں سب سے بڑا جو رکاوٹ جو آپ کو نظر آتی ہے وہ القادر ٹرسٹ کیس ہے, ایسے ہی آمنہ؟ ایسا نہیں ہے. میں نے آپ کو یہ پہلے کہا کہ 9 مئی کی بھی جو سازش انہوں نے رچائی, جو کچھ وہ زیادہ پوری دنیا نہیں, دونوں ہیں ہرڈل کی. نمرا آئی تھنک کہ اس وقت اس پاکستان میں پوری میڈیا کا سب کا لینز ہی خراب ہے اس چیز کو دیکھنے. یہ ہرڈلز نہیں ہے, یہ ان کے گناہ ہیں. اچھا, یہ ان کے گناہ ہیں جو انہوں نے کیے پاکستان کے خلاف, انہوں نے سازش کی ہے, پاکستان کو نقصان پہنچایا ہے. وائی ڈو یو سے کہ یہ ہرڈلز ہیں؟ کیا یہ میں نے عمران خان کے راستے کی کیا یہ عمران خان کے گناہ ہے, عمران خان کے پاکستان کے اوپر یو سے دے آر ہرڈلز, they are his own doings. ٹھیک ہے, چلے اچھا چلے بریک کی مجھے کال آ رہی ہے. ناظرین ہماری گفتگو جاری رہے. آمنہ نے آج ہمیں اسٹوڈیو میں جوائن کیا تو ہمارا جو شو کا ماحول ہے وہ بالکل مختلف ہے. آئی ایم انجوائنگ اٹ. بریک کے بعد آتے ہیں واپس. ویلکم بیک ٹو پبلک پلس. ناظرین ہماری گفتگو بریک سے پہلے جو ہے وہ جاری تھی عمران خان کی جو ضمانتیں ہوئی ہیں اس سے متعلق, لیکن ساتھ ہی میں نے کہا تھا کہ جہاں پہ کل پاکستان تحریک انصاف سیلیبریٹ کر رہی تھی ان ضمانتوں کو, ساتھ ہی جو بری خبر تھی پاکستان تحریک انصاف کے لیے جو ان کے مطابق وہ یہ تھی کہ علیمہ خان کے ایک بیٹے کو گرفتار کیا گیا, لیکن آج ان کے دوسرے بیٹے کو بھی گرفتار کیا گیا. اس پہ جو پاکستان تحریک انصاف کا موقف ہے وہ یہ کہتے ہیں کہ ہمارے جو بیٹے ہیں ان کو گرفتار نہیں کیا گیا, ان کو اغوا کیا گیا ہے. ساتھ صاحب اس کے بارے میں پہلے آپ جواب دیں گے کہ جس طریقے کار سے ان کو اغوا کیا گیا, پھر ان کو اوبویسلی جو عدالتوں میں پیش بھی کیا گیا, تو یہ کیا طریقہ کار ہے, یہ کس طرح سے ہونا چاہیے؟ ویسے تو ریگولر اریسٹ کے اندر تو آپ کو کسی سادہ کپڑوں میں ملبوس وہ بتائے رہے شخصیات ہیں. ریگولر اریسٹ کا پروسیس یہ ہے کہ آپ کو کسی لافل اتھارٹی کے نیچے انٹر کرنے کی اور اریسٹ کرنے کی پاور ہوتی ہے. یہ دنیا کا پرنسپل ہے کہ آپ کے پاس 2 لافل اتھارٹیز ہونی چاہیے, ایک انٹر کرنے کی اور ایک اریسٹ کرنے کی. یہ دونوں وارنٹ کے اندر لسٹڈ ہوتی ہیں.
ریگولر پروسیس یہ ہے کہ آپ کسی کے پاس جاتے ہیں، اسے کہتے ہیں کہ میرے پاس وارنٹ ہے، یہ آپ کے خلاف ایلیگیشن ہے، آپ کو ہم اس قانون کے تابع زیر حراست لے رہے ہیں اور 24 گھنٹے میں آرٹیکل 10 کے نیچے ہم آپ کو جوڈیشل میجسٹریٹ کے سامنے پیش کر دیں گے۔ پی ٹی آئی کے جو ممبران ہیں جن کی شاہریز خان صاحب سے یا ان کی فیملی سے بات ہوئی ہے، وہ یہ کہتے ہیں کہ جو بندے آئے نہ ان کے پاس وارنٹ تھا، نہ وہ لا انفورسمنٹ کی اس برانچ سے تھے جن کے پاس اریسٹ کی پاور ہوتی ہے، یعنی کہ پولیس کی برانچ یا سی سی ڈی یا سی سی ٹی یا جو ون آف دی اریسٹ پاور برانچز یا ایف آئی FIA وغیرہ جی۔ اور جس طرح اریسٹ کیا گیا وہ ان لافل پیرامیٹرز پہ پورا نہیں اترتا جس کے تھرو کسی بندے کو اریسٹ کیا جاتا ہے۔ میں اس کی آپ کو ایگزامپل دیتا ہوں۔ عمران خان صاحب کو اسلام آباد ہائی کورٹ کے احاطے سے اریسٹ کر لیا گیا تھا۔ ان کے وکیل نے جب ان کی اپیل گئی سپریم کورٹ کے اندر، آپ کو یاد ہے کہ وہ اریسٹ ہوئے تھے، پھر چھوڑ دیا تھا، سپریم کورٹ نے چھوڑا تھا، پھر ان کو واپس ہی اریسٹ کیا گیا تھا 9 میں۔ جب ان کو چھوڑا گیا تو اس کی ہیئرنگ ہونی تھی سپریم کورٹ میں۔ سپریم کورٹ نے پوچھا کہ جب بندے آپ کے پاس آئے تھے، سب سے پہلے تو اس عدالت کے احاطے کے اندر اریسٹ نہیں ہو سکتے، لیکن کیا آپ کو وارنٹ دکھایا گیا، کہ آپ کو وجہ بتائی گئی، کہ آپ کو چیزیں دی گئیں؟ جب پتا چلا کہ یہ پروسیس پورا نہیں کیا گیا تھا تو عدالت عظمیٰ نے، سپریم کورٹ نے عمران خان صاحب کا پہلا اریسٹ اللیگل ڈکلیئر کر دیا تھا کہ یہ طریقہ ہے، اس کے بغیر آپ بندے کو اریسٹ نہیں کر سکتے۔ اور اب ہم یہاں سے آگے سیاست کی بات کرتے ہیں، یہ قانون کی بات ہوگی، میں یہاں سے آگے ایک لمحے کی سیاست کی بات کروں۔ پاکستان کی سیاست میں جس شخص کو بھی، خواہ وہ نون لیگ کے لوگ ہوں جب رانا ثناء اللہ صاحب وغیرہ کو اریسٹ کیا گیا تھا، یا آج پی ٹی آئی کے لوگ ہوں، یا ماضی میں پیپلز پارٹی کے لوگ ہوں، یا ایم کیو ایم کے لوگ ہوں، جس کسی کو بھی وارنٹ دکھائے بغیر اریسٹ کیا جاتا ہے، اس کو سیاسی زبان میں، وہ پولیٹیکل پارٹی، نون لیگ ہو، پیپلز پارٹی ہو، پی ٹی آئی ہو، کوئی ہو، وہ کہتی ہے کہ یہ اغوا کیا گیا۔ اچھا، کہ یہ اریسٹ نہیں ہے، کیونکہ اریسٹ کے لوازمات آپ نے پورے نہیں کیے جو قانون کے لوازمات ہیں، تو یہ اغوا کیا گیا۔ شاہریز صاحب کے پرسپیکٹو کے اندر بھی، اور پی ٹی آئی کا کہنا یہ ہے، جو لوگ وہاں موجود تھے جن کے انٹرویوز آج چل بھی رہے ہیں، کہ جو لوگ آئے انہوں نے نہ لافل اتھارٹی بتائی، نہ وارنٹ دکھایا، نہ بتایا کس جرم میں پکڑے جا رہے ہیں، بیڈ روم سے بچوں کے اور سامنے ان کو اٹھا کے لے کے گیا۔ وہ اس وجہ سے اس کو اغوا کہہ رہے ہیں، لیکن اگر عدالت کے سامنے پیش کرتے ہیں تو ایم شور کے اریسٹ اچھا ٹھیک ہے۔ جسٹیفائی کر سکتے ہیں۔ آمنہ، جو اس پہ تجزیہ ہو رہا ہے، تجزیہ کار وہ یہ تجزیہ کر رہے ہیں کہ ان کا تو کوئی تعلق ہی نہیں علیمہ خان کے بیٹے کا، خاص طور پہ جن کو کل گرفتار کیا گیا شاہریز خان صاحب، ان کا تو کوئی تعلق نہیں ہے، وہ ایک بزنس مین ہے، پلس وہ ایک ایتھلیٹ ہے، ان کو کیوں گرفتار کیا گیا؟ نمرہ یہ تو I don't know about this guy personally, to be honest. میں نے تو ان کا I read about میں نے it. تو وہ ان کا نام athlete ہیں اور انہوں نے میں نے کل تو جانا ان کا بھی تھا۔ نام ہی پہلی دفعہ سنا ہے، لیکن میرا نہیں خیال، کیونکہ کچھ عرصہ پہلے تو یہ بھی کہا جاتا تھا کہ علیمہ خان کا بھی کوئی تعلق نہیں ہے، وہ بھی یہ پولیٹیکل ہے، پھر انہوں نے ایک دم سے آ کے پوری پارٹی کی باغ دوڑ بھی سنبھال لی، پھر اس کے بعد ان کی سلائی مشینوں سے انہوں نے کوئی اربوں روپے بھی کما لیے اپنے بھائی کی حکومت، بہت کچھ ہوا ہے نا۔ سو وی ڈونٹ نو واٹ آل از کوکنگ بیہائنڈ دس۔ سو میرا خیال ہے کہ یہ غیر مناسب ہے کہ میں اس کے اوپر یہ اسٹیٹمنٹ دوں کہ جی ان کا کوئی سیاسی یا کوئی بھی یہ اسٹیٹمنٹ دے۔ یقیناً اگر ان کو اریسٹ کیا گیا ہے تو دیر ہیز ٹو بی اے ریزن ٹو اٹ، اینڈ دین ایز دا ہارورڈ گریجویٹ ویری لا نوئنگ لائر ہمسیلف سیڈ کہ جب وہ عدالت میں پیش ہوں گے تو آئی تھنک تب ان چیزوں کا تعین زیادہ بہتر طریقے سے کیا جا سکتا ہے۔ اچھا ساتھ صاحب، اس پہ قانونی ماہرین یہ بھی کہہ رہے ہیں کہ اگر یہ ایک سیکنڈ کریکشن، آئی ایم سو سوری، آپ کیسے بیرسٹر سعد رسول کو یہ کہہ سکتی ہے کہ قانونی ماہرین یہ کہہ رہے ہیں؟ ان سے زیادہ ماہر کوئی ہے ہی نہیں۔ نو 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 نو، یو شوڈ سے کہ آپ سے کم قانون جاننے والے بھی یہ کہہ رہے ہیں، یہ گستاخی نہیں کرنی چاہیے، یہ گستاخی شخصیات، یہ ہاں یہ دس از اوکے، ماہرین کا لفظ آپ بول کے یہ گستاخی کری، میں بالکل ہرگز اس گستاخی کو سپورٹ نہیں کرتی۔ چلے ٹھیک ہے ساتھ صاحب، تو ان کا یہ کہنا ہے قانونی شخصیات کا یا ماہرین کا کہ اگر گرفتار کرنا تھا تو یہ آج ان کو 22 مہینے کے بعد جا کے یاد کیوں آیا؟ کہاں تھے یہ پہلے؟ دیکھیے میڈم، کیونکہ قانون کو ہم سب سے بہتر جانتی ہیں، میں سلمان راجہ، سلمان صفدر وغیرہ، ہم لوگوں کو تو کک پتہ نہیں ہے، وہ میڈم کو ایکچولی آتا ہے۔ لیکن قانون کا جو ناقص تھوڑی سی تعلیم ہم نے حاصل کی، میڈم تو نون لیگ کی پڑھی ہوئی ہیں تو تھوڑی زیادہ بہتر جانتی ہیں قانون کا۔ اگر آپ ایک دفعہ اپنا سوال تھوڑا سا دہرا سکیں تو میں I'll put this back in order۔ میں نے پوچھا کہ جو پریشر ڈال دیا ہے آپ نے کہ ساتھ صاحب میرا اتنا پریشر ڈال، میں نے آپ کو کہا تھا ماہرین کا لفظ نہ یوز کریں، ساتھ صاحب قانونی ماہرین یہ کہہ رہے ہیں پھر آپ نے 22 نمرہ یو ڈن دیٹ اگین۔ جی، عدالت قانون یہ کے بعد کہتا ان کو کیوں ہے یاد آیا پاکستان کے اندر ایک سے زیادہ زیادہ کم از کم
मैं कहना चाहता हूँ कि 1,500-2,000 जजमेंट्स होंगी, ज्यादा होंगी, 5,000-7,000 जजमेंट्स होंगी सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट की, ठीक है, जो ये कहती हैं कि जब किसी शख्स को आपने नॉमिनेट भी ना किया हो, क्योंकि वो नॉमिनेटेड नहीं है 9 मई के मुकदमात में, शाहरेज खान, मतलब FIR में उनका नाम नहीं है, नॉमिनेटेड का मतलब है कि FIR में उनका नाम नहीं है, अच्छा, आपने चलान पेश किया उसके अंदर उसका नाम नहीं है, जहां पे चलान पेश किए, आपने आधे लोगों को कन्विक्ट कर दिया उसके अंदर उनका नाम नहीं है, वो लोग वो मुकदमे अपीलों के अंदर चले गए उसका नाम नहीं है, अपीलें बेल की सुप्रीम कोर्ट तक चली गई उनका नाम नहीं है। एक दिन आपको ख्याल आया कि वो जो चीज अब से 2.5 साल पहले हुई थी उसमें एक बंदा रह गया था, हमें उसका नाम डाल देना चाहिए, और आप रात को उसके घर से उसको उठा लें वारंट वगैरह दिखाए बगैर, तो आई एम श्योर कि नून लीग के कानून के अंदर इसकी कोई जस्टिफिकेशन होगी, जो बाकी दुनिया का कानून है उसमें इसकी कोई जस्टिफिकेशन। अच्छा, लेकिन मैं आपने एक सेकंड मेरा क्वेश्चन प्लीज ऐड करें, क्योंकि मुझे साथ ही ब्रेक की तरफ भी जाना है। लाहौर पुलिस ने पहले फिर लाताल्लुकी का जो इजहार है वो क्यों किया था? अगर उनकी आईजी साहब ने, जो राना सनाउल्लाह ने कॉल करके आईजी साहब से पूछा, और फिर राना सनाउल्लाह साहब ने शाहजेब खानजादा के प्रोग्राम में कहा कि मैंने आईजी से पूछा, वो कहता है पुलिस ने नहीं उठाया। जी, वो यही मसला पहले बना है, तो लाताल्लुकी का इजहार क्यों किया गया? अगर आपकी कस्टडी में कोई है तो पुलिस इज सपोज्ड टू बी टेलिंग। जी मैडम, तो देखिए पहली तो बात है कि मुझे नहीं पता लाहौर में CCD है, लाहौर में और बहुत सारे ऐसे लाहौर इदारे हैं, गवर्नमेंट का, पंजाब गवर्नमेंट का मेंबर, नहीं पंजाब गवर्नमेंट का बिल्कुल मेंबर है, लेकिन पंजाब पुलिस फोर्स या CCD राना या सनाउल्लाह साहब किसी झूठ बोल रहे थे। नहीं, मैंने ये नहीं कहा, IG साहब तो हर फोर्स को हेड नहीं कर रहे ना, मैंने तो आपको पुलिस ये ने नहीं कहा है, उठाया, मैंने किसी आपको और ने ये उठाया, कहा पुलिस है ने नहीं कि उठाया, वहां पे IG को नहीं पता, पंजाब के अंदर IG को नहीं पता, पुलिस ने उठाया। चले, लेट हर आंसर। आमना, they don't have the capacity to hear real answers। चलें, आप बताएं। बात ये है कि मैंने आपको जैसे कहा, फॉर एग्जांपल CCD है, ठीक है, आपके वहां के ऊपर बहुत सारी और फोर्सेज हैं, देयर आर लाइक 5-6 डिफरेंट फोर्सेज इन पंजाब। अब उन फोर्सेज में से किसके किससे रिलेटेड जो है मुकदमा है और IG को रिपोर्ट करती हूँ, तो मैं, अच्छा एक सेकंड मैं इनसे एक और चीज पूछती हूँ, CCD भी, CTD भी, मैं आपसे एक और चीज, मैं एक और, बैरिस्टर साहब सुनने का हौसला तो रखें ना। जी मैडम, बताएं मुझे ना। पता है कि बहुत दुख, बहुत गम का समा है इस वक्त आपके लिए, और ऊपर से और ज्यादा गम का इसलिए है कि ये नहीं पता कि ये गम की शाम टलनी कब है, क्योंकि टलती नजर नहीं आ रही, तो इसलिए तो गम डबल हो गया सारे है। पाकिस्तान यूजुअली तो ये होता है ना कि चलो यार मुश्किल वक्त है, गुजार लेंगे, इनका मुश्किल वक्त खत्म होता भी नहीं नजर आ रहा, इसलिए मैं इनका गम समझ सकती हूँ, बस फंसे रहे अल्हम्दुलिल्लाह। सारा पाकिस्तान पॉइंट ये फंसा है मैडम कि क्या पूरे पंजाब के अंदर जितने अरेस्ट होते हैं उसी लम्हे IG साहब को रिपोर्ट किए जाते हैं? ऐसा बिल्कुल नहीं होता। देयर इज अ हायरार्की, देयर इज अ प्रॉपर सिस्टम, देयर आर थिंग्स दैट आर गोइंग ऑन। भाई जिस डिपार्टमेंट ने आपने अरेस्ट किया, हो सकता है उसमें कोई मिसकम्युनिकेशन हो, देयर कुड बी अ लॉट ऑफ थिंग्स, उसकी आप व्हाई डू यू वांट टू जंप टू कंक्लूजंस विदाउट नोइंग द एग्जैक्ट डिटेल्स? उनको जवाब साथ साथ मुकम्मल करें। व्हाई डू यू वांट टू जंप टू द कंक्लूड? देखिए पहली बात, सबसे पहले मैं अपनी वो क्लियर कर दूं ना, मैंने राना सनाउल्लाह साहब की स्टेटमेंट सुनी है, मुझे नहीं पता कि ये क्या स्टेटमेंट कैसे घुमा फिरा के उसको दे रहे हैं, पहली बात। ना मैंने IG साहब की स्टेटमेंट सुनी है, ना मैंने IG से बात की है, लेकिन मैं आपको एक जेनेरिक, लेट मी कंप्लीट जी, मैं आपको एक जेनेरिक ये स्टेटमेंट दे सकती हूँ कि इसके अंदर अगर ये कहा जा रहा है कि जी IG को नहीं पता था, देयर कुड बी अ मिसकम्युनिकेशन ऑन एनी एंड, मुझे नहीं पता कि क्या आप अपना सबसे पहले पुलिस की सारी सर्विसेज जितनी इन्होंने महकमे बताए सब IG को रिपोर्ट। नहीं, मैंने पहले मैं बात पूरी कर रहा हूँ आपकी, मैंने सुन ली मैडम। दूसरी बात, अरेस्ट होने के काफी घंटे बाद जी फेडरल एडवाइजर और इंटीरियर IG पंजाब को फोन करके एक इंफॉर्मेशन ले, फौरन नहीं, काफी घंटे बाद। बंदा भी कहां से अरेस्ट हुआ? अलीमा खान के घर के अंदर एंट्री हुई। सारे नहीं बताया आपको कि काफी घंटे बाद कॉल की थी, उसी वक्त ओहो, शाहजेब खानजादा साहब के शो के अंदर उन्होंने बताया कि अभी बात हुई। ठीक है, सो हम प्लीज, वो रात का शो है 9:30 बजे का, ये शाम की बात है, प्लीज हमें सब चीजों को शक नहीं करना चाहिए। इसके बाद IG पंजाब अपने फेडरल इंटीरियर एडवाइजर को ये इंफॉर्मेशन दे ऑन द रिकॉर्ड, वो टेलीविजन पे आके बता दे कि हमने नहीं उठाया। अच्छा, तो फिर भी अगर IG को नहीं पता तो IG को पता क्या है? अभी इन्होंने ये कहा, ये बातें ट्विस्ट करने की बात है ना। इन्होंने थोड़ी देर पहले कहा था कि जी राना सनाउल्लाह ने ये कहा है कि मुझे IG ने ये कहा, अभी वो कह रहे हैं कि मैंने कॉल करके पूछा, उन्होंने कहा है देयर इज अ डिफरेंस बिटवीन द टू, दैट इज व्हाट आई एम सेइंग कि देयर इज अ लॉट ऑफ थिंग्स दैट आर गेटिंग लॉस्ट इन कम्युनिकेशन। नाज़रीन, हमारी गुफ्तगू जारी रहती है, एक ब्रेक शामिल करने, हमारे साथ ही रहिएगा।
वेलकम बैक टू पब्लिक पल्स। नाज़रीन, मेरी गुफ्तगू जारी है। बैरिस्टर साद रसूल साहब मुझे शो में ज्वाइन किए हुए हैं, साथ ही मुझे आमना शेख ने भी ज्वाइन किया हुआ है। साथ साथ मुझे कुछ जो नामजदगियां हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ की जानिब से उन पे बात करनी है। आजम सवाती साहब का नाम नॉमिनेट होना, सामने आना, उनका बन जाना अपोजिशन लीडर पाकिस्तान तहरीक इंसाफ की जानिब से, और इमरान खान का ये फैसला, इसकी क्या इंपॉर्टेंस है? देखिए, मेरा तो बहुत अरसे से ये ख्याल है कि Political पाकिस्तान तहरीक reasons. इंसाफ के अंदर क्रेडिबिलिटी का फुकदान है। अच्छा, पाकिस्तान तहरीक इंसाफ के अंदर अगर आप लीडरशिप को देख लें, हम 4-5 नाम ले लेते हैं कि बैरिस्टर गौहर साहब, अली मीन गंडापुर साहब, दीगर इस तरह के लोग, क्या वो पॉपुलैरिटी जो अभी रीसेंट सर्वे में जो रॉयटर्स ने भी पब्लिश किया, इमरान खान साहब की पॉपुलैरिटी वो कहते हैं कि 90% को, रॉयटर्स कहता है कि 90% के करीब है। अच्छा, क्या वो पॉपुलैरिटी जो इमरान खान साहब की है वो 80 हो, 90 हो, 70 हो, 60 हो, बट एक लार्ज परसेंटेज है, क्या उतने परसेंटेज ऑफ पीपल अली अमीन गंडापुर के साथ चलने को तैयार हैं? तो इसका जवाब है नहीं। No. क्या सलमान राजा साहब के साथ चलने को तैयार है? नहीं। बैरिस्टर गौहर के साथ, इनमें से किसी के साथ चलने को तैयार नहीं। पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो लीडरशिप इस वक्त जेर हिरासत या जेलों में नहीं है, उसमें फुकदान है क्रेडिबिलिटी का, लोग उस पर यकीन करने को तैयार नहीं। तो इमरान खान साहब के पास एक लिमिटेड सेट ऑफ ऑप्शंस हैं, जिसमें अगर सब लोग इस वक्त बाहर होते तो शाह महमूद कुरैशी साहब को ये पोस्ट मिलती, शायद यास्मीन राशिद साहिबा को ये पोस्ट मिलती, शायद इस तरह की किसी शख्स को मिलती। लेकिन ऑफ द लीडरशिप जो बाहर है वो मुख्तलिफ लोगों को मुख्तलिफ रिस्पॉन्सिबिलिटीज दे के मुख्तलिफ औकात में ट्राई कर चुके हैं। अच्छा। उनके पास और को आपने महमूद खान अचकज़ई साहब का भी नाम सुना? जी, मैंने उस पर भी बात करी अलग से। महमूद खान अचकज़ई साहब पीटीआई का हिस्सा भी नहीं है, लेकिन इस वक्त फुकदान PTI है के उन तो लोग ही लोगों का, मैं आपसे एग्री करता हूं मैडम, इस वक्त फुकदान है उन लोगों का जिन पे और जो 2-3 PTI के नाम थे वो भी supporters, अब जो इनकी कन्विक्शन, इमरान खान साहब के अलावा पीटीआई के सपोर्टर्स किसी के साथ चलने पे तैयार हो, वो कॉम्प्रोमाइज ना हो सकता हो, उसकी लॉन्ग स्टैंडिंग हो, रेजिस्टेंस की पॉलिटिक्स की, इस तरह के लोग बहुत कम हैं। और शायद सब तज्जिया करने वाले तज्जियाकार ये भी कह रहे हैं कि इमरान खान ने बहुत सोच समझ के ये फैसला किया है कि उनको आजम सवाती साहब को एस्टेब्लिशमेंट के भी बहुत करीब समझा जाता है, इसलिए उन्होंने बहुत पॉलिटिकली विजडम का मुजाहिरा किया और एक वाइज डिसीजन लिया। आप अग्री करते हैं? मेरे ख्याल में आजम सवाती साहब इज अ गुड चॉइस। मैं नहीं जानता कि वो एस्टैब्लिशमेंट के कितने करीब हैं, और मैं नहीं जानता कि इसका उस पे क्या इम्पैक्ट होगा। ठीक है, ये तो ऐसा कुछ भी आपकी नहीं क्या जानते। राय है इस पे? नम्रा, देखें, सबसे पहली तो बड़ी मज़ेका खेज बात है कि इमरान खान साहब, जिनके मुताबिक उनकी पार्टी जो है वो पूरे पाकिस्तान की तकदीर बदलने वाली है, और उनकी पार्टी जितनी स्ट्रेंथ और उनकी जितनी लोगों की, आवाम की सपोर्ट और पता नहीं क्या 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 उनके पास है, और ये सब कुछ उनके पास होने के बावजूद उनके पास एक बंदा नहीं है जो अपोजिशन लीडर बन सके। What an irony कि पूरा पाकिस्तान भी उनके साथ है, पता नहीं कौन कौन सी लोग भी उनके साथ है, उनके आइडियोलॉजी के, लेकिन एक बंदा नहीं है जो अपोजिशन। ये तो सब अग्री करते हैं आमना कि इसमें ज्यादातर अब उनके पास लॉयर्स रह गए। नहीं तो फिर ये लॉयर्स रह नहीं गए, बहुत सफर भी लॉयर्स रह नहीं गए, लॉयर्स आ गए हैं। रह तो वो तब जाते जब वो पहले पाकिस्तान तहरीक इंसाफ का हिस्सा होते। ये तो वो बेचारी वो तबका है पाकिस्तान का जो हमेशा से बड़ा फैसिनेटेड था सियासत में शायद आने के लिए, और उनको एक वॉइड नजर आया कि यार इस पार्टी का तो वैसे ही कोई वाली वारिस नहीं है, चलो इधर ही जगह मिल रही है, इधर ही चलो। ठीक। साथ साथ महमूद खान अचकज़ई साहब का नाम भी सामने आना, माजरत के साथ महमूद खान अचकज़ई साहब का नाम सामने आना, उस पर भी अब दो सामने आना नहीं, इमरान खान साहब की तरफ से नॉमिनेट किए जाना, दो बातें बड़ी फर्क है। बिल्कुल। अच्छा, साथ साथ इनके सुप्रीम लीडर की तरफ से ये तज्जिया किया जा रहा है इस पे कि इसकी वजह ये है कि इमरान खान को अपनी ही पार्टी में कॉन्फिडेंस नहीं है, और उसकी वजह से उन्होंने जो है वो महमूद खान अचकज़ई का नाम लाया। और दूसरी ये कि शायद इमरान खान ने जो उनकी पार्टी के अंदर ही बहुत ज्यादा लड़ाई झगड़े हैं उससे बचने के लिए, और तीसरा ये कि महमूद खान अचकज़ई के पोर्टफोलियो को बहुत मद्देनजर रखते हुए इमरान खान ने यह फैसला किया, क्योंकि महमूद खान अचकज़ई इस केपेबल कि वो गवर्नमेंट से इंगेज कर पाएंगे और इवेंचुअली इमरान खान की या पाकिस्तान तहरीक इंसाफ की एस्टेब्लिशमेंट से बात बनाने में रोल अदा करेंगे। कौन सी राय? इन सबसे एक बड़ी वजह है जो आप भूल गई बताना, वो ये वजह जो मैंने आपको काफी दिन पहले हमने शो में डिस्कस की थी, वो सबसे बड़ी वजह यह है कि इमरान खान साहब नहीं चाहते कि उनकी पार्टी में कोई भी शख्स
एज सेकंड इन कमांड उभर के आए। वो इतने ज्यादा सेल्फ ऑब्सेस्ड कंट्रोल फ्रीक किस्म के इंसान है। आप अगर उनकी कोई प्रेस कॉन्फ्रेंस, आई गिव दिस टू यू एज अ चैलेंज, आप उनकी कोई प्रेस कॉन्फ्रेंस, कोई मीडिया टॉक, कोई अपनी कौम से खिताब उठा के सुन लें, उनके एक जुमले में 28 दफा वो मैं का लफ्ज यूज करेंगे। मैंने ये किया, मैं ऐसा हूं, मैं वैसा हूं, मैं ऐसा कर लूंगा। दिस इज दी ओनली रीजन कि उन्होंने अपनी पार्टी से किसी को नहीं लिखा। सबसे पहली बात यह कि एक जुमले में इमरान खान साहब जब चेयरमैन थे तो उन्होंने किसी अपने रिश्तेदार को वाइस चेयरमैन प्रेसिडेंट नहीं बनाया था। मैडम एक ऐसी पार्टी से हैं जिसकी टॉप 5 पोजीशन जो है ना वो सब रिश्तेदार हैं आपस में, क्योंकि वो पार्टी गुजारिश है कि आप किसी और के बारे में बात ना करें, आप खुद अपनी पार्टी को देखें फिर। और मैं दूसरी, महमूद खान लचकज़ई की बहुत सारी वजूहात हो सकती हैं, मैं आई एम नॉट द राइट पॉलिटिकल कमेंटेटर, वो एक बड़े ज़ीरक सियासतदान है, उनकी बहुत सारी वजूहात हो सकती हैं। मेरी मैडम से एक छोटी सी गुजारिश है कि मुस्लिम लीग नून एक ऐसी पॉलिटिकल पार्टी है जो माजी में ताकत की बिना पे जनरल मुशर्रफ ने तोड़ने की कोशिश की और लोग मजाक उड़ाते थे। जब आपकी अपनी तारीख ऐसी हो कि आप इस सख्ती में से गुजरे हो तो मेहरबानी करके दूसरों का मजाक ना उड़ाएं जब वो गुजर रहे हैं। ठीक है, बहुत शुक्रिया साथ साहब आपको भी मुझे ज्वाइन करने के लिए। आमना आपका नाज़रीन, प्रोग्राम आपने देखा, आज के प्रोग्राम से इतना ही, इजाजत दीजिए, कल मुलाकात होती है, अल्लाह हाफिज।